Little boy, you need to tree. The cow for हाँ बेटा, पढ़। बेटा, जी लगा के पढ़ै कोनी, जद ही बड्डो अफसर बणैगो, नी तो इयां सरकारी नौकरी कोन मिलै बेटा। माँ, मन्नै बेरो कोनी, मन्नै साइकिल ला के दो। कोई नी बेटा, आण दे तेरे बाप नै, बीस आगै करूंगी बात, तन्नै तो साइकिल ल्या के ही द्यांगा। माँ, ऐसे कहते कहते कित्तो टाइम हो गयो, ला के तो दी कोनी। कोई नी बेटा, अब ल्या द्यांगा। अर तू नी हिंदी कम बोले कर, आपणी भाषा आपणी भाषा ही होवै, ठीक है नी? इयां तो बापड़ो साची कह, सारा टाबर साइकिल पर स्कूल जावै, अर ओ बापड़ो बिचारो एकलो एकलो पैदल जावै। कोई नी, आज वो आवैगो नी, मैं करूंगी बीस आगै बात। माँ, तड़कै मन्नै साइकिल ना ल्या के दी ना, मैं स्कूल कोनी जाऊंगा। कोई नी बेटा, कोई नी, मैं करूंगी तेरे बापू बात। तू पढ़ इत्ते, हैं? हाँ। जी लगा के पढ़। के माँ बेटा बातां लाग रह्या हो? पढ़ै मेरो बेटो। हाँ, टिप रख। हाँ, बेटो तो पढ़ै है, पर मैं थारे ऊं कोई बात करनी। अब के बात रहगी बाकी? अरे आगे बैठ्यो तो हंसाऊं, तू आंते ही सिर पर चढ़ जाई करे। रामू को पाणी धाणी प्या ले, फेर बात करांगा, के करे बात तू। प्या द्यूंगी पाणी भी। मन्नै एक बात बताओ, सारा टाबर साइकिल लेके स्कूल जावै अर ओ बापड़ो पैदल जावै। थानै 6 महीना हो गया कहते नै मैं, आज साइकिल ल्या द्यूंगा, परसों ल्या द्यूंगा, ल्या के कोन दी, के माड़ो मोटो आप ही सोचो। अरे तू तो जणे इयां सोचै मन्नै कोई फिकर कोनी इंगो। अरे गोरी, मन्नै सै फिकर है इंगो। तू आप स्याणी ब्याणी है, ओ घर आपणो किराए को, दूध आपणो मोल को, आटो, राशन, सै की आपणो मोल को आवै। अर मैं, मेरे कने कितनी की प्रॉपर्टी है, दिहाड़ी पर जाऊं, दिहाड़ी कमा के ल्याऊं, जद ओ घर चालै। फिकर तो मन्नै भी घणी है, भी कद मेरे हाथ में पीसा आवै, इन टाबर नै मैं साइकिल लेके देऊं। की तो सोच आप ही, भी ओ घर कियां चालै, मन्नै ठा नहीं मैं घर को खर्चो कियां चलाऊं। तो घर तो चलाणो ही पड़ेगो, टाबर है नी, बिंगी सारी ख्वाहिश पूरी करनी पड़ेगी। तो टाबर मन्नै प्यारो कोन लाग्या के? मेरो जी औखो कोनी होवै के? जद आ पैदल पैदल जावै ताती धूप में, जी तो मेरो भी बळै। कोई नी, तो खर्चा में कमी कर द्यो, पर इन्नै साइकिल ल्याके द्यो। आ जोड़्या हाथ, अब तू नी की पाणी पुणी झला दे मन्नै। मैं पहली इतनी गर्मी में काम कर कर के नी मर जाऊं शाम ताई, पर तेरी जबान बस में कोन रह भी, बापड़ो कियां करे कियां ना करे, इतनी सोच कोनी तन्नै। तो मैं आपके खातिर कहूं के? आप खातिर तो मैं थाने कदी कुछ कहूं कोनी। आ जाएगो मौको, आ जाएगो मौको, भगवान अपनी भी कदे सुनेगो, ल्या दूंगा इन्हें साइकिल मैं। के ठा कद सुनेगो भगवान अर कद थे साइकिल ल्या के द्योगा? बेटा, कोनी आवे तेरी साइकिल। आवे कोनी साइकिल? अरे बेटा, इन्हें मेरे कन देख, आवेगी साइकिल। थोड़ो टाइम लाग जाएगो बेटा, पीसा भेळा कर लियो मैं। थोड़ा थोड़ा पीसा जोड़ के नी, तने जमा नई काची साइकिल ल्या के देऊंगा। तू जी लगा के पढ़ बस, दिन रात एक कर दे, सारा में फर्स्ट आणो चाहिए तू, ठीक है बेटा? हाँ, पढ़ाई कर तू। तो मारा माथो इयां बिना मतलब को, दिमाग और खराब करे। एक पहली खराब हो गया, सारा दिन काम कर करके दूसरो वो कर दे। अरे पाणी तो लिया, के बनाण लाग गई भीतर है? ल्यो। हो, हो, हो। तू नी दिमाग ठंडो राखी कर की। मेरो दिमाग तो ठंडो ही है, मैं टाबर खातर करूं, आप खातर कोन करूं नी। आपका तो सूट साड़ी ल्याणा टाल कर द्यूं। मैं किसो खर्चो करूं तो? मैं तो बीड़ी तकात कोनी पीऊं। मैं आ सोचूं कि 10, 20, 50 भेळा कर करके टाबर ने साइकिल ल्या द्यांगा। खर्चो कम करी कर तू। सागे थे खर्चो करो, सागे गिणा द्यो, मैं आ कोनी करूं, बा कोनी करूं, अर सागे करो। तो के कर दियो मैं, हिसाब बता तो द्यो। चल, की कोनी करे, अब के रोटी टूक है तो दे दे मन्ने, थक्यो पड़्यो हूँ मैं, सोऊं, दिन के टाइम हूँ जाणो है मैं। जाऊं? हाँ, मैं जाऊं अंदर। अरे, आराम करूं अंदर ही ले ही। ओहो, आज तो लात के और लागी। गोरी, रोटी बन गई तो ल्या। ले टिप्पण। मेरी बात सुन लो एक कान खोल के, आज शाम ताईं साइकिल आ जाणी चाहिए। अरे गोरी, एक ही रट लगा राखी है तैं, मैं मर जाऊं के? मर जाइयो, कुछ भी करियो, पर शाम नै साइकिल आ जाणी चाहिए। जे साइकिल ना आई नी, तो घरां भी ना आइयो। मेरी बात सुन लो एक कान खोल के, आज शाम ताईं साइकिल आ जाणी चाहिए। मैं मर जाऊं के? मर जाइयो। मटरू, ओ मटरू, मटरू, अरे मटरू, बोले कोनी। मटरू। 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 मन्नै तो लागे ना हार्ट को दौरो आ गयो। मैं घरां बता के आऊंगा। मटरू, मन्नै तो लागे मर गयो। भाभी, भाभी, किन्नै गया? हाँ, के होयो? भाभी, मटरू है। के बताऊं थाने? वो चलतो रह्यो, दौरो आ गयो बीनै। हार्ट को। हाँ। ना फूफा, कह दे या बात गलत है। ना भाभी। ना फूफा, तू सच्ची मन्नै बता के होयो, सच्ची बता। भाभी, चलतो रह्यो वो। के हो गया? भाभी, रो ना, हौसला रखो भाभी। के हो गया? या कोनी हो सके फूफड़ा, या कोनी हो सके। भाभी, ठीक है, तो मैं चलूं। के कौन चले भाभी मालिक के आगे? हे भगवान, मेरे साथ या क्या भी करी? गोरी, ए गोरी। राम राम बाई। राम राम। बाई, ढाई महीना हो गया, अब तो दूध आला पीसा दे द्यो। म्हाने भी घरे कोई सामान ल्याणो है, गां ने खल ल्या के देणी है। बाई, मैं थारा पीसा दे द्यूंगी, थन्ने बेरो है, बाने गया ने अभी 3 ही महीना होया है। मैं हाथ जोड़ूं बाई, मैं थारा पीसा पुगा द्यूंगी। मैं कोई काम ढूंढण लाग रही हूँ, काम मिलते ही मैं थारा सारा पीसा दे द्यूंगी। इयां घरे बैठ्या काम कोन मिले नी, इन्ने बिन्ने जाके ढूंढणो पड़े, कोई बात करनी पड़े जद काम मिले। मेरे ही छोटा छोटा टाबर है, दोनों लोग लुगाई दिन रात कमावां, जब आंगो पेट भरीजे। मन्ने कोन ठा मेरे पीसा न उड़ा दी। घर कोई तो होऊगा। ओ भाई, है कोई घरे? राम राम भाई जी। राम राम जी, राम राम। की गल भाई, मकान दा किराया नहीं पहुंचाया? भाई जी, थाने बेरो है, बाने गया 3 महीना हो गया, सारो की मन्ने ही देखनो पड़े। मेरो टाबर छोटो है भाई जी, मैं किरायो पुगा द्यूंगी। ओ गल तां ठीक आ, मैं मनदा इस गल नूं, पर साडे भी खर्चे आ, साडा भी घर तुहानूं पता इत्थों ही चलदा। नाले तुहानूं चंगा भला पता कि मैं पूरे 1 महीने बाद किराया लै के जाना। हुण पूरे 3 महीने हो गए इस गल नूं, पूरे 7500 रुपये बनदे आ ते मैनूं इह 7500 रुपये हुणे चाहिदे आ। भाई जी, मैं थारा आगा हाथ जोड़ूं, की तो रहम करो, मैं थारो किरायो पुगा द्यूंगी। मैनूं पता सी तुसीं हर वार दी तरह आही गल कहोगे। 3 महीने हो गए मैनूं तुहाडी आह गल सुणदे नूं। मेरी गल सुण ला, मैं तैनूं देना 2 दिन, तीजे दिन मैनूं किराया चाहिदा, नहीं तां घर खाली कर दईं। आई ना समझ? भाई जी, मेरो छोटो सो टाबर है, मैं किन्ने लेके जाऊंगी? ते मैं ठेका लिया थोडे टब्बर दा? भाई जी, के तो रहम करो, मैं थारा पग पकड़ूं भाई जी। ओ बस भाई बस, तू पैर पूर नूं रहण दे ते मैं जेहड़ी गल कही है ना, उस गल ते गौर करीं, नहीं तां चुप करके मकान खाली कर दईं। आई गल समझ? 3 महीने हो गए मैनूं चक्कर लाउंदे नूं। हां। बेटा, वो कौन हो सरदार? चुप हो जा बेटी, चुप हो जा, हौसलो राख। अच्छा, कौन हो वो? चुप कर बेटी। बापू, मकान मालिक को कह के गया है, अगर 2 दिन में किरायो नहीं दियो तो घर खाली करनो पड़ेगो। बापू, मैं मेरा छोरा ने लेके कठे जाऊंगी? कोई बात नहीं बेटी, हौसलो राख, सब कुछ हो जाएगा। चुप कर मेरी बेटा, चुप कर। 3 महीना को हौसलो ही तो राख राख्यो है, ना मन्ने कोई काम मिलन लाग रह्यो। दूध आरी भी पीसा मांगे, मैं कठूं द्यूं बाने पीसा? हौसलो राख बेटी, जिको होणो बो तो गयो हो, भगवान सब कुछ ठीक ही करेगो। अब हौसलो राख बेटी, अब रोया के होवे? तन्ने बहुत समझाया, जद भी तू फोन करती, बापू मटरू ओ कोनी करे, बापू मटरू ये करे, बापू मटरू ओ कोनी ल्यावे। तू कदी मटरू साईं सीधो मुंह करके कोनी बोली बेटी। ए तेरी क्लेश ले बैठी। तन्ने बेरो बेटी, मुंह में निकली बात कदी ना कदी सही हो जाए, अर बा हो भी गई। थे सच्ची कहो बापू, अगर बे दिन मैं ओ लफ्ज ना कहती, तो आज मैं आपणा सागा होता और मन्ने वो दिन कोनी देखणो पड़तो। बेटी, मैं तन्ने के कहूँ, तू रह मेरी बेटी की। तन्ने लुगाई जात ने के बेरो घर कियां चले। मर्द दिन के गेड़ा, सारा दिन धक्का खावे बेचारा, शाम ने के न के टाबरां खातर की न की लेके ही आवे। आज 3 महीने पहला ई घर में कियां रौनक ही बेटी, मन्ने भी बेरो, तन्ने भी बेरो। ए दिन ही गरीब ज्यादा, पर इतनी उदासी कोनी रहती बेटी। सही कहो बापू जी। आज मेरो मटरू जींदतो अर क्यों ये दूध आली गेड़ा मारर, क्यों ये मकान मालिक धमकी दे बेटा। तन्ने के बेरो, घर बेटी मर्दां का आसरा ही होवे। अब चुप कर जा बेटी, भगवान करे सारो ठीक हो जाएगो, पर समय सीख लेनी चाहिए बेटी तन्ने।